सुबह बखैर और जय मसीह की खुदाम की प्रस्तिश और उसकी ताज़ीम हो दोस्तों। और मैं खुदा का खादिम आप सब लोगों को नाने बका इस मॉर्निंग डिवोशन में खुशामदीद कहता हूँ और इसके साथ साथ ये ईमान रखता हूँ कि आप सब लोग अपने अपनी जगहों पर बिल्कुल तंदुरुस्त हैं, तवाना हैं और खैरियत से हैं। खुदावन आपको खुश रखे, आबाद रखे और अपने सिरों को खुदावन के हज़ूर झुकाएं और दुआ करें। कादर मुतलक खुदा आसमानी बाप, हम तेरा शुक्र बजा लाते हैं कि तू अपने करम और अपने फजल की निगाह से हम सबों को खुदा तूने संभाला है, अपना जोर दिया, अपनी कुव्वत और अपनी शफकत से रास्ता किया। खुदा बाप रहम कर, अपने बच्चों पर रहम कर और खुदा हर तरह की परेशानी खुदा तेरे बच्चों पर से जाती रहे और तू हमें कबूल फरमा, यीशु के नाम में। खुदा की हमद और उसकी तारीफ हो। तेरी पाक हजूरी में तेरी प्रस्तिश करते हैं, हर लम्हा हर घड़ी तेरे रूह से भरते हैं और मिलकर खुदा की तारीफ करेंगे और उसके नाम को इज्जत व जलाल देंगे। क्वायर हमारे साथ है, क्वायर के साथ मिलकर खुदा की प्रस्तिश और उसकी ताज़ीम करते हुए तेरी पाक हजूरी में तेरी प्रस्तिश करते हैं। हालेलुया। हालेलुया। खुदा की तारीफ और उसकी सताइश करते हैं आज के इस खूबसूरत हमदोसना के सेशन के लिए। और खुदा इन सब लोगों को बहुत बरकत दे, क्वायर को और जितने अफराद इस वक्त हमारे साथ इस डिवोशन में शरीक है, खुदा एक एक जान को बरकत दे। और दोस्तों आइए खुदा के जिंदा पाक कलाम की तिलावत को सुने। और आज हमारे साथ हमारी एक बेटी एमन मौजूद है और हम एमन के वसीले से खुदा के जिंदा पाक कलाम की तिलावत को सुनेंगे। थैंक यू भाई साहब। हमारे लिए आज की तिलावत मत्ती की अंजील उसका 26वां बाप और उसकी 39वीं आयत। फिर ज़रा आगे बढ़ा और मुंह के बल गिर कर यूँ दुआ की, ऐ मेरे बाप, अगर हो सके तो ये प्याला मुझसे टल जाए, तो भी ना जैसा मैं चाहता हूँ बल्कि जैसा तू चाहता है वैसा ही हो। आमीन। खुदा उनके बुजुर्ग कलाम की तिलावत का किया जाना हम सबों के लिए बरकत का बायस रहे। और आइए अपने सिरों को खुदा उनके हजूर झुकाएं और दुआ करें। बुजुर्ग कादर मुतलक आसमानी बाप, हम तेरा शुक्र बजा लाते हैं कि तू अजीम व बरहक है और खुदावंद जलाल का बादशाह परवरदिगार है। खुदावंद तेरा शुक्र अदा करते हैं तेरे इस पुरफजल कलाम के लिए जो तहरीरी सूरत में तूने हमें थमा दिया,
ताकि हम इस पर गौर करें, खुदावन ने इसको अपनी ज़िंदगी का हिस्सा ठहराएं और खुदावन तेरे हुजूर में मकबूल हों, यीशु के नाम में आमीन। प्रेज़ लॉर्ड। दोस्तों, खुदावन की तारीफ़ करते हैं और आज ख़ास तौर पर जिन दिनों में ये लेंट सीज़न है और इस लेंट सीज़न में हम ख़ास तौर पर प्रेयर्स के हवाले से, दुआ के हवाले से बात कर रहे हैं। तो आज हम खुदावन का शुक्र अदा करते हैं कि हम आज बाइबल मुकद्दस में खुदावन यीशु मसीह की दुआओं में से एक ऐसी दुआ तक रसाई हासिल कर चुके कि जहाँ पर खुदावन यीशु मसीह ये बात अपने बाप से फरमाते हैं कि मेरी नहीं बल्कि तेरी मर्जी पूरी हो। और आज जब खुदावन के ज़िंदा पाक कलाम की तिलावत को जो हमने सुना है, अगर ये अल्फाज आप लोगों के जहन में ताज़ा हों तो यहाँ पर एक बड़ा ही अहम वाक़या जो हम बाग गतसमनी में देखते हैं और बाग गतसमनी ही में अदा की गई ये दुआ कि जहाँ पर खुदावन यीशु मसीह कहते हैं कि मेरी नहीं बल्कि तेरी मर्जी पूरी हो। तो दोस्तों, इस दुआ के पीछे बहुत बड़े मुहर्रिकात मौजूद थे। और इसी तरह से जब हम दुआए रब्बानी की तिलावत करते हैं और दुआए रब्बानी की अदायगी करते हैं तो दुआए रब्बानी में भी हम इसी तरह का एक जुमला अदा करते हैं, और वो क्या है कि जैसे तेरी मर्जी आसमान पर पूरी होती है वैसे ही ज़मीन पर भी हो। और आज जिस वक्त हम खुदावन के बुजुर्ग कलाम को समझने की कोशिश करते हैं तो याद रखिए कि सिर्फ ये एक जुमले की अदायगी नहीं है, बल्कि हकीकत में हम क्या करते हैं कि हकीकत में हम खुदावन और खुदा बाप से ये बात कहते हैं कि आए खुदावन, जिस तरह से आसमान पर तेरा जलाल है उसी तरह से ज़मीन पर भी तेरा जलाल जाहिर हो। जिस तरह से आसमान पर तेरी निश्चित है, जिस तरह से आसमान पर तू तख्त नशीन है, इसी तरह से ज़मीन पर भी तेरी कुदरत और तेरा फजल जाहिर हो। और दोस्तों, ये महज एक जुमला नहीं बल्कि हकीकत में ये एक ईमानदार की, जो कि खुदावन यीशु मसीह ने उसको सिखाया, एक ईमानदार की पुकार है जो हम दुआए रब्बानी में देखते हैं कि जैसे आसमान पर तेरी मर्जी पूरी होती है ज़मीन पर भी हो। प्रेज द लॉर्ड। और आज जब हम इस सारी सूरत हाल पर गौर करते हैं तो याद रखिए कि हर हाल में अहम बात क्या है कि खुदाए बुजुर्गो वाहिद की मर्जी और उसकी मंशा वो हमारी ज़िंदगी में मुकद्दम होनी चाहिए और उसकी तकमील जो है वो हमारा अवलीन फरीज़ा है। और याद रखिए कि मालिक कुल की मर्जी हर हाल में पूरी हो और यही हमारी ज़िंदगी का खासा रहना चाहिए, क्योंकि कायनात के रमूज़ो औकाफ के लिए ही नहीं, मज़ाहिर फितरत के लिए ही नहीं ये बात कही गई, बल्कि हकीकत में ये मेरी और आपकी ज़िंदगी के लिए भी है। ये एक ईमानदार की ज़िंदगी के लिए भी है कि एक ईमानदार ये बात कहता है कि आए खुदावन, जिस तरह से आसमान पर तेरी मर्जी पूरी होती है ज़मीन पर भी हो, यानी मेरी ज़िंदगी में भी तेरी मर्जी जो है वो पूरी होती रहे। और मेरे दोस्तों, याद रखिए कि जब हम खुदा की मर्जी की तकमील के लिए दुआ करते हैं तो ये मर्जी जो है ये सिर्फ और सिर्फ आसमान की मर्जी नहीं, ये मर्जी सिर्फ चरिंद परिंद की मर्जी नहीं, ये मर्जी सिर्फ पानी के अंदर की मखलूकात पर पूरी होने वाली मर्जी नहीं, बल्कि ये मर्जी तमाम कायनात की में पूरी होने वाली मर्जी है कि आए खुदावन, जिस तरह आसमान पर तेरी मर्जी पूरी होती है ज़मीन पर भी तेरी मर्जी पूरी हो, और ज़मीन के नीचे की मखलूकात पर भी खुदा मेहरबान जिंदा जलाली आसमानी बाप का जलाल जाहिर हो। और आज दोस्तों याद रखिए कि जिस वक्त खुदावन यीशु मसीह ने ये बात फरमाई और जिस वक्त उन्होंने दुआ में ये बात रखी, तो ये बात बड़ी ही अजीब सिचुएशन में कही गई कि फिर भी मेरी नहीं बल्कि तेरी मर्जी पूरी हो। और कैसी अजीब बात है कि उस वक्त की सिचुएशन को अगर हम समझने की कोशिश करें तो सिचुएशन बड़ी अजीब है। जब यीशु को भी पता था कि मेरे इर्द गिर्द गम और मौत और यास और नाउमीदी का रक्स जारी है, जब गम का मातम का माहौल है, और ऐसी सूरत हाल में जब सिचुएशन जो है वो वर्स है,
اور اس حال میں بھی خداوند یسوع مسیح جو ہیں وہ اپنے باپ کی تابع فرمانی سے باہر نہیں نکلے، بلکہ وہ اپنے باپ کے تئیں یہ درخواست کرتے ہیں کہ اے خداوند اے باپ اگر ہو سکے تو یہ پیالہ مجھ سے ٹل جائے، تو بھی میری نہیں بلکہ تیری مرضی پوری ہو۔ ہاللیلویہ۔ یہ ہے اصل میں حقیقی دعا کا وہ عنصر جو ہمیں تابع فرمانی کی صورت میں دکھائی دیتا ہے۔ یعنی دعا تو ہم بہت کرتے ہیں، پر اگر دعا کے ساتھ ساتھ ہماری زندگی میں خدا کے تئیں تابع فرمانی نہیں ہے تو پھر دعا کا بھی کوئی خاص مقصد اور کوئی خاص فائدہ نہیں ہو سکتا۔ اور آج دوستو ہم اس بات کو سمجھیں کہ خداوند یسوع مسیح نے باپ کی اس صورتحال میں تابع فرمانی کر کے کہ جب موت و یاس اور غم و ماتم ہر طرف بکھرا پڑا تھا، اور اس حال میں بھی یسوع جو ہے وہ اپنی موت سے ایک رات قبل جو ہے وہ اپنے باپ سے کہتے ہیں کہ تو بھی میری نہیں بلکہ تیری مرضی پوری ہو۔ تو دوستو خداوند یسوع مسیح نے باپ کا تابع فرمان ہو کر ہمارے لیے رحمتوں اور برکتوں کے دریچے کھول دیے۔ اور آج غور طلب امر یہ ہے کہ کیا ہم حقیقت میں ان رحمتوں اور برکتوں کو اپنی زندگی میں ریسیو کرتے ہیں یا نہیں؟ کیا وہ دریچے جو ہمارے لیے کھولے گئے ہم نے اس کی آج تک قدر کی یا نہیں؟ کیونکہ یاد رکھیں کہ اس کی رحمتوں کے دروازے کھولنے میں خداوند یسوع مسیح کا جو کردار تھا اس کردار کو ہم کبھی فراموش نہیں کر سکتے۔ اور یاد رکھیے اور اس کی بڑی وجہ کیا تھی، اور یاد رکھیے کہ اس کی بڑی وجہ کیا تھی، اور اس کی بڑی وجہ تھی یسوع مسیح کی تابع فرمانی۔ اور آج ہم بھی اس بات پر غور کریں کہ اگر ہم آج یہ کلیم کرتے ہیں، اگر آج ہم خدا سے یہ کہتے ہیں کہ جیسے آسمان پر تیری مرضی پوری ہوتی ہے زمین پر بھی ہو، تو یاد رکھیے کہ یسوع مسیح نے جب یہ دعا اپنے شاگردوں کو سکھائی تو انہوں نے اس دعا کے ایک ایک حرف کو اپنی زندگی میں پورا کر کے دکھایا۔ اور اپنی زندگی کے آخری ایام میں جب وہ رخصت ہو رہے تھے اس جہان سے، تو تب بھی وہ یہی بات کہتے ہیں کہ تو بھی میری مرضی نہیں بلکہ تیری مرضی پوری ہو۔ اور آج دوستو ہم اس بات پر خدا ہم کا شکر ادا کرتے ہیں، اور یسوع نے ہمارے لیے ایک ایسا مشعل راہ کے طور پر اور یسوع نے ہمارے لیے ایک ایسی مشعل راہ کے طور پر یہ بات پہنچا دی کہ ہم ہر حال میں اس کی تابع فرمانی کرتے رہیں، خدا کے تابع فرمان رہیں، اور اس کو یہ کہتے رہیں کہ میری نہیں بلکہ تیری مرضی پوری ہو۔ اور اس خیال کے وسیلے سے خدا آپ سب لوگوں کو برکت دے، آمین۔ آئیے اپنے سروں کو خدا کے حضور جھکائیں اور دعا کریں۔ بزرگ رحیم قادر مطلق آسمانی باپ، ہم تیرا شکر بجا لاتے ہیں کہ تو عظیم و کریم ہے، تو قادر مطلق ہے، تو شفقت سے ملبس ہے۔ خداوند تو اپنے جلال و فضل سے ہم سبوں کو راستہ کر، اور خداوند التجا ہے کہ تو خداوند اپنے تابع فرمانی میں زندگی بسر کرنے کی توفیق عطا فرما، یسوع کے نام میں آمین۔ آئے ہمارے باپ تو جو آسمان پر ہے، تیرا نام پاک مانا جائے، تیری بادشاہی آئے، تیری مرضی جیسے آسمان پر پوری ہوتی ہے زمین پر بھی ہو۔ ہمارے روز کی روٹی آج ہمیں بخش دے، جس سے ہم اپنے قصور کو معاف کرتے ہیں، تو بھی ہمارے قصور ہمیں معاف فرما۔ ہمیں آزمائش میں نہ پڑنے دے بلکہ برائی سے بچا، کہ بادشاہی قدرت و جلال ہمیشہ تیرا ہی ہے، آمین۔ اور اب ہمارے خداوند یسوع مسیح کا فضل، خدا باپ کی محبت، پاک روح کی رفاقت و شراکت، اس کی تسلی اور اس کے اطمینان اب سے لے کر ہمیشہ تک المقدسین کے ساتھ اور دیکھنے والے تمام ویورز کے ساتھ ہوتا رہے، آمین۔ خدا ان کا شکر، اس کی تعریف ہو۔ اور دوستو رخصت ہونے سے قبل میں آپ سب لوگوں کی خدمت میں گزارش کرنا چاہتا ہوں کہ چینل کو ضرور سبسکرائب کیجئے، اور اس کے ساتھ ساتھ ڈیووشن کو شیئر کرنا مت بھولیے گا۔ آپ کے آراء جو کامنٹس کے تھرو آپ پہنچاتے ہیں وہ یقین کیجئے کہ ہمارے لیے ایک انتہائی لائف لائن کی حیثیت رکھتے ہیں، اور اس ساری ڈیووشن کو مزید بہتر بنانے، اس کو چلانے میں ایک اہم کردار ادا کرتے ہیں۔ اور اپنے کامنٹس کے تھرو اپنی آراء ضرور ہمیں پہنچاتے رہا کریں۔ اور دوستو کل جبکہ سنڈے ہے اور ہم سب لوگ اپنے اپنے چرچ میں خدا ان کے نام کو عزت و جلال دیں گے، اس کی عبادت کریں گے، تو آپ سب لوگوں سے گزارش ہے کہ ضرور اپنے اپنے چرچز میں تشریف لے جائیے گا اور جا کر خدا ان کی عبادت کیجیے گا جوش و خروش سے، اور خدا ان کے نام کو عزت و جلال ضرور دیجیے گا۔ منڈے کو پھر میں آپ کی خدمت میں حاضر ہوں گا، تب تک کے لیے مجھے اجازت دیجیے، خدا حافظ۔